अल्लाह अली आला आलम जो धनी कादर पंहिंजी कुदरत से कायम आहे कभी वाली आयत वहदहु राज़िक़ु रब्बु रहीम सो सारा सचो धनी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ो जोड़ जहान जी। पहिरीं नालो साईं जो सभु कुझु ॼाणींदड़ सभ खां वॾो ऐं सारे जहान जो मालिक आहे। हू सघारो पंहिंजे सघ सां असुल खां मौजूदु आहे ऐं सभ खां अॻाटो आहे। हू जग जो वाली आहे। हू हिकु आहे ऐं सभिनी जो पालींदड़ ऐं बाज़ारो आहे। उन्हीअ सचे साईं जी साराह गाए ऐं उन्हीअ ॾाहे साहब जी वाखाण कर। हू महिर भरियो पंहिंजी कारीगरीअ सां सारे जहान जो जिनसार थो जोड़े।